हेलो गाइज, वेलकम टू भोजपुरी प्लस। आज के ही खबर बा भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के बहुत ही शानदार मोस्ट अवेटेड फिल्म लाडला के बारे में, जोना के पार्ट 2 बन गईल बा और एकर ऑफिशियल फर्स्ट लुक भी रिलीज कर दिहल गईल बा, जो कि आप सब सामने स्क्रीन पर देख सकतानी। निर्माता बाड़े अभय सिन्हा जी और प्रेमांशु सिंह जी ई फिल्म के निर्देशक बाड़े। तो पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। पोस्टर के साथ ही एगो बड़ा खुशखबरी ई बा कि एकर ऑफिशियल ट्रेलर लॉन्च होके जा रहल बा बस 3 दिन बाद। जी हाँ, आज बा 11 अगस्त। 14 अगस्त सुबह 6 बजे एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल और यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के एकर ऑफिशियल ट्रेलर देखे के मिल जाई खेसारी लाल यादव जी के फिल्म लाडला 2 के। एकरा अलावा आप सबके पते बा कि 25 अगस्त के खेसारी लाल यादव जी के फिल्म संघर्ष 2 थिएटर्स में रिलीज हो रहल बाड़ी। तो खूब धमाका मचाएक बा। लगातार अब फिल्मन के लड़ी लागी। निरहुआ जी, खेसारी जी, पवन जी सबके फिल्म आई और तहलका मचाई। तो कितना उत्सुक बनी आप लोग ये फिल्म के ट्रेलर देखे खातिर कमेंट में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।